नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही सुंदर और ज्ञान री बात बतावांला और इण बात में आपने कई शिक्षा मिले और इण बात रे प्रति आपरी कई राय है, वा आप कमेंट बॉक्स रे माध्यम हूँ आप जरूर दे दीजो और इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। तो देखो, एक पन्नालाल किणी कवि लिखियो है। अरे। कि अमरां तो मरता देख्या। ओहो। और नावता दीठा हूरा। ओहो, जय हो। धना धैन पराई सारे, लक्ष्मी धोवे पूरा। पूरा। आगे से पीछे भला, नाम भला लटूरा। तो इण रचना रो मतलब वो है कि एक गांव रे मो, अरे। एक गांव रे मो कोई भाई साहब रो नयो नयो ब्याव होयो। अरे। तो नवो नवो ब्याव होयो, उण भाई साहब रो नाम हो लटूरो जी। नवे। तो लटूरो जी नाम हो, नाम नकतराऊ हो। नवे। जणो कई है कि वो भाई तो कठी है जको बारे काम माथे गयो परो। ओहो। आ जो लटूरे जी री घराली है नी। अरे। आ पाणी लेवण वास्ते वेज के माथे गई। ओहो। बेरे माथे। अरे। पाणी लेवण ने गई, नई बींदणी आयोड़ी वे। ओहो। नई बवारी वे तो बा कहूँ है घूंघटो राखे। और घूंघटे रे जको हाथ भी यूं, घूंघटो हाथ में झालोड़ो राखे। अरे। नवी नवी बींदणी। हाँ। जणो बेरे रे माथे कहूँ पाणी लेवण ने भले कोई लुगाइयां आवे। और बे लुगाइयों आपस रे में बात करी। अरे। कहो भैया, नई बींदणी है जकी आ किणने घरूं है? ओहो। और आ किणने बुआरी है? अरे। अजे तक तो आ केणो ही बोले ही नी, भाषण करे ही नी। ए चुपचाप आन पाणी भरन जाती रही। ओहो। अबे जको एक दो दिन, तीन दिन बाद भले आई, एक दिन भले पूछ्यो, कि लुगाई पूछ्यो, बाई, आ थे जको इने भेळी हो ना, केरे घरूं है, आ किणने घरूं है? अबे। के थे ओळखो ही कोनी ने? हाँ। ओ, आ जको अपणे गांव में है नी लटूरो जी। हाँ। आ लटूरो जी रे घरूं है। ओहो। अबे जको उण तो आ बात करते तो कर दी। एन गांव रे मो हला हल मचगी। आ जको लटूरे रे घरूं, आ लटूरे रे घरूं। अरे। मोटी जकी इयो करे, छोटी जकी कहे जको लटूरे जी रे घरूं। हाँ। अबे जको बतलावणी एक ऐसी ही। अरे। नाम पति रो लटूरो। ओहो। एन उण लड़की ने वो नाम बुरो लागो। अरे। मारे पति रो नाम। ओहो। मारे हाऊ और एन लटूरो नाम दिरायो। ना होय। वो कोई नाम है? अरे। एन बाने कोई बीजो नाम मिलियो ही नी। ओहो। ओ नाम कीकर राख्यो? हाँ। वो न मती वो, अपने तो में नहीं बैठे। अबे जको 10 दिन, 15 दिन, 20 दिन, महीनो तो धकायो। ओहो। पण वा उण नाम रे धके थाकी। अरे। वेज के माथे पाणी लेवण ने जावे, लुगाइयां देखी जकी ई को कहन के बाई आवरी हेटी बे आई नी के। आवरी लटू जी री घरूं आवरी। अठे आन मारे कने बे। इयो कहन बतलावे, उण बतलावणी एड़ी हो गई। अरे। तो वा स्त्री है जको तंग आन एक दिन आपरे हाऊ होरे ने कह्यो, मैं तो है जको आपरे बेटे रे लारे रूं। ना होय। थे थोरे बेटे रो नाम हाकरो को दिरायो। ना हो। इण वास्ते मैं जको थोरे बेटे ने छोड़न जाऊं पीर। अरे। नाम अगर चेंज करो, नाम पलटाओ, तो मैं आऊं पासी। अरे। ए नाम थे नी पलटाओ, तो मूं तो अठे पासी आऊं को नी। नी। अरे। अब कह्यो रे बेटी, नाम नकतराऊ है, कोई मैं एकले मोरो मन हूं तो कोई नाम दिरायो कोई। ना हाँ। एन ओई नाम कोई चेंज वे? अरे। के थे करो तो घणो ही वे। ओ। अरे तो मैं करने खपो जका रू नाम चेंज करनो हारे कोनी, घणा मिनखा भेळा। अरे। एन पंडित जी रे हाथूं, पंडित जी रे जको मुंडे हूं नाम दिरावणो। अरे। और मैं कीकर चेंज करूं बता? ओ। के नहीं चेंज करो तो आपे तो आ जाओ पीर। पीर। अरे। अब वा लड़की लटूरे जी रे घरूं पीर रवाने हुई। ओहो। अब बेवतो, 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 बेवतो बा आगे आगे जावे। जेड़े तो वा गांव बारे निकली, हमें जको एक लाश आवे। ओहो। लाश आवे, चार जणा उण लाश ने जको ऊंचायोड़ी माथे। अरे। एन 50-100 आदमी लारे लारे बे जोनिया बेवे। ओ। एन बाय जको पाड़को ने जावण ढूकी के लाश ने रोको भाई ऊपर। अरे भाई, ऊबा राखन मोरे करी कांई? मोरे कने लाश है। और लाश कदी है जको बिस में रुके कोनी। अरे। मने तू जावण दे। के ओ लाश है तो है किणी और नाम कांई है? के ओरो नाम तो अमरो जी है, अमरो जी। ओहो। अमरो जी? के हाँ, अमरो जी। ओहो हो हो। तो नाम ही अमरो है। ओहो। एने अमर है ही कोनी। अरे। ए गया कीकर? ओहो। वे मिनख बोलिया, नाम कोई अमर होता हुई? नाम अमर दरावणे अमर हो जावे? अरे। नाम में तो कांई नी घालियो है। ए नाम साहे कांई दरा दे तो उणने तो एक दिन जावणे। अरे। उण देखियो रे, नाम में तो कांई कोनी ना। अमरो नाम है तो ही वो आदमी गयो परो। ओहो। खैर देखी जाए, भळे वा आगे आगे रवाने हुई। जेड़े न कोई दो तीन आदमी हाथ में तो तलवार लियोड़ी ने दौड़ता ही जावे। बे दो तीन आदमी दौड़ता जावे तो उण कहे, ऊबा रो भाई, दौड़ो क्यों? के ऊबा कीकर रो? लारे तो बार आवे, बार। एन बार धके कोई ऊबो रहीजे? हमार मार दे। अरे तो ही थोरो नाम कांई है? बे बीजोड़ा तो हा जका गया परा, एक आदमी ने माडी उण लटूरे री घरूं है जको रोक्यो। अरे। कहे, मारो नाम है सूरो, सूरो। ओहो। ओहो हो, सूरो नाम है। अरे। तो सूरा वे जका तो हमें साथी लड़े। हाँ। एन बे जको दौड़ता कदे जावता। अरे। एन थे तो इयों भागता जाओ, जणो कोई आए जको लारे, थोरे लारे ही दौड़े, एकलो लारे। हाँ। के ए हमासार मोरे कन देवण ने है कोनी, मोरे तो मैं सोटी रो पसीनो है जको एडी आयो है। अरे। एन दौड़ण दे नी तो मने जको अठी हा निकली। हाँ, हो। अबे जको वो दौड़्यो न कह्यो, "अरे सूरा पूरा वे जका तो हमें आन लड़े।" अरे। एन ए सूरो जी ए इयों दौड़ता जावे। अरे। नाम रे मो लकण तो कांई है कोनी। खैर आगे हालों देखो नी। हाँ। आगे जावे न एक है जको कोई 50-100 गायों रो टोळो। अरे। एन हाथ रे मो है जको एक तूंबी लियोड़ी पाणी री, एक लकड़ी लियोड़ी। हाँ। एन गायों ने सरावे एक गवाळियो। अरे। गायों ने गवाळियो सरावे, उण बेती बेती पूछ्यो, "रे पाणी पीणो, पाणी है?" के हाँ, पाणी है। अरे। उण ग्वाळिये पाणी पायो। के नाम कांई है? के मारो नाम तो धनजी है, धनजी। ओ धनजी हो, जणो थोरे कन धन री तो कमी है कोनी, गायों थोरी आपरी है? ना। के ना, गायों तो मारी कोनी। तो ए गायों किणी है? ए तो गायों तो है गोम री। सराऊं हूँ तो। मैं तो हूँ गवाळियो। जको एक दिन रोटी है जको पन्नालाल जी रे घरे खावां ने, एक दिन रोटी ओरे घरे खावां ने, एक दिन ओरे घरे खावां ने, यो वारी फरते रोटी। रोटी थी। अरे। ओ हो हो, नाम धनजी न थोरी गा भळे एक ही कोनी, एकाधी है? हाँ। के एक ही कोनी मारी तो गा। अरे। खाली नाम ही मारो धन्नो है। उण कह्यो, अरे नाम में तो कांई नहीं है। अबे जको भळे बा आगी बेवती बेवती जावे, ज्यूं तो कोई आगे सरोवर आयो, सरोवर रे किनारे 16 ही सिणगार कियोड़ा एक रूपाली स्त्री बैठी। एन बैठी बैठी बा कपड़ा धोवे। अरे। घर हेंग रा पूर लेन आई न बा उठे बैठी बैठी धोवे। आ जान ऊभी री उठे पाणी पीनो न कह्यो, कांई करो बाईसा? के कपड़ा धोऊं। कपड़ा धोवो तो एक थोरा है? के मारा कोनी, हेंग देवर जेठों रा, मारे परिवार रा, टाबरों रा है। नाम कांई थोरो? मारो नाम तो लक्ष्मी है, लक्ष्मी। ओहो। ओहो हो, लक्ष्मी बाई थे कपड़ा धोवो, पूर धोवो हेंग बा। के पूर तो घर रा है, धोणा पड़े। कोई नाम लक्ष्मी है, जका कोई आ थोड़ी वे घर सहीजे कोनी। घर सहीजी तो कपड़ा ही धोणा पड़ी, रोटी ही करणी पड़ी, एन घटी फेरणी पड़ी। एन नाम लक्ष्मी नो काम करणो पड़ी, को हाँ करणो पड़ी। वा जावती तो पीरी पण उठूं पासी पड़ी। उण देखियो रे नाम रे मो तो कांई नी है। अमरो नाम हो तो ही वो है जको मरतो देखियो। सूरो नाम हो तो वो भागतो देखियो। एन धनो नाम हो तो गायों गांव री सरावे न रोटी है जको वारी वारी घर जीमे। नाम लक्ष्मी है पण आ हेंग परिवार ऊबा पूर धोवे। नाम रे मो कांई वेतो तो पछे ओ धंधो क्यों करता? अमरा अमर रह जाता। एन सूरा पूरा हमें साथी लड़ता। धनजी हो गायों आपरी सरावता। एन लक्ष्मी है जो कपड़ा आपरा ही नी धोवती। जद कह्यो है कि अमरा तो मरता देख्या। अरे। और नावता दीठा सूरा। पूरा। धना धैन पराई सारे, लक्ष्मी धोवे पूरा। पूरा। एन आगे से पीछे भला, नोम भला लट्टू रा। लट्टू रा। ओमणे तो लट्टू रो जी ठीक है। ओए। हेंग लुगायां सो कहती लट्टू रो जी क्यों है? ओपणे तो नोम लट्टू रो जी रेडी है। रेडी है। अरे। अबे जको इयो करन बा पासी गई। हाऊजी कह्यो, कीकर, कीकर कहूँ, मारे जको पासो आवणो, मैं हेंग पूरी है जको जोंस ली, एन लट्टू रो नोम वे उणु है कहूँ। नोम नी है, मो गुण होणा चाहिए, नोम रे मो कहूँ है। नोम तो है जको सोनो दिरा दो, घरे सोनो नी वे तो सोनो लावणो कठो। तो नोम रे मो कईं नी है, पति रे मो गुण वे नी। अरे। एन पति है जको वो ही रोटी दे सके। एन नोम घणा रो हकरो वे न कमाऊ नी वे तो पछे रोटियों रा फोपा उठे ही पण ढूक जावे। अरे। तो इण कहानी रे मो शिक्षा आ मिले के नोम रे मो कईं नी है। ना। नोम जेड़ो है जको ब्राह्मण देवता पंडित जी दिराए वो ही नोम होले होना है। फिलहाल एक कोई न्यूज है जकी ट्रेंडिंग रे मो सले। अरे। न्यूज आ है, पति आपरे पत्नी ने अरे। पड़ोसियों कनु रुपया उधार ला, व्याजीणा ला, अरे। एन कटी है जको बोरियो नोक, एन सफाई कर कर, एन उधारा उसना बहन बेटी कनु ला, अरे। दिन रात एक करन खून रो पसीनो कर, पेट रे गोंठों दे, धन संपत्ति कमान आपरी है जको औरत ने पढ़ाई। अरे। उण औरत ने पढ़ाई और वा औरत है जको दो बच्चों री माँ बणी। एन अचानक एक दिन वा औरत गलत संगत में जाने हूँ, अरे। गलत संगत करने हूँ, वा जको आपरे पति ने भूल चुकी। और वा कहे कि भाई मैं थारे हाथे रहवणी चाहूँ नी, मैं तो ब्याव करूँ दूजो। अरे। तो उण पति दिन रात एक करन खून रो पसीनो कर, उधारा उसना कर, तकलीफ देख, फोड़ा देख, एन आपरे पत्नी ने पढ़ाई। अरे। और वा पत्नी एन 10, 12, 13 साल घर में रहन पछे वा आपरे पति ने त्यागे, जणो उणु मोड़ो तो कुण वे? हवे। आ हकीकत कहानी है प्रयागराज रे मो। प्रयागराज रे मो एक आलोक नाम रो कोई आदमी हो। अरे। तो वो आदमी स्कूल पढ़ाई करने जावतो। स्कूल वो पढ़ाई करने जावतो, जणो उठे पढ़ाई रे मो, कॉलेज रे मो एक लड़की भळे, बा है जको पढ़ाई करने आवती। उण लड़की रो नाम हो ज्योति। अरे। तो ज्योति गरीब परिवार हुई। एन आलोक रे परिवार कने थोड़ा बहुत पैसा हा। अरे। पैसा हा जणो वो अमीर वधे हो। हाँ। एन बा ज्योति है जकी, बा गरीब होती जणो उणने जको 2 रुपये री कदी जरूरत ही पड़ती। अरे। एन उणने जो कदी होंगे री जरूरत पड़ती। हाँ। कदी कोई है जको समस्या होती तो बा सहायता ही करतो वो आदमी। अरे। आलोक उण ज्योति री खूब अच्छी है जको मतलब सहायता करी। हाँ। पढ़ाई रे लेखे, कोई चीज वस्तु लावणे लेखे, कोई है जको 2 रुपया कदी सहायता थी उण ज्योति ने जरूर दिया। अरे। तो वो अच्छी दोस्ती ही। हाँ। एन आपस रे मों है जको बड़े प्रेम रे हाथे पे स्कूल री पढ़ाई करी। हाँ। तो वो जिण समय रे मों पढ़ाई पूरी हुई, अरे। तो एक दूसरे हूँ बात करी और वोने आपस में प्रेम होयो, जणो विचार कियो कि आपे आपस रे मों ब्याव कर दो। हाँ। ब्याव करो तो पहला तो मैं आपरे कईं लागती नी, फिर भी आप है जको इतनी बड़ी मारी सहायता करी। हाँ। उण ज्योति कह्यो, इतनी बड़ी आप मारी सहायता करी है, जणो मने लागे है कि भाई मैं कईं नी लागती तो ही मारी सहायता करी, तो मैं क्यों नी आपरे हाथे ब्याव कर दूं और आपरी पत्नी बन आपरे हाथे रहूं। हाँ। तो जिंदगी भर आप मारो ख्याल राखो, मने आपरे माथे पूर्ण विश्वास है। अरे। आलोक कह्यो, भाई देख ज्योति, मैं ही शादीशुदा हाल तक तो हूँ नी। ना। अरे थारे ब्याव करना वे तो मैं आपे जको ब्याव कर लो। ना री। तो उण है जको 2010 रे मो। ना री। 2010 रे मो ज्योति और आलोक रो आपस रे मो ब्याव हुई गयो। अरे। ब्याव हुओ जणो पति पत्नी रूप में रहता वे। हाँ। दो ही जणा। एन बड़े इतने प्रेम हूँ रहता, इतने प्रेम हूँ रहता, एन आप जाणो जको ढोला और मारू रो केड़ो प्रेम, जेड़े प्रेम हूँ वे रहता। हाँ। अब है जको प्रेम हूँ रहते, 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 एक दिन है जको उण ज्योति कह्यो, अरे। मूं आगे पढ़णी चाहूँ। मारे जको पीरिया तो मने पढ़ा सके नी। हाँ। एन मारे पीरिया मने पढ़ा सके नी, आप अगर मारो सहयोग करो, एन आप मने पढ़ाओ तो मैं पढ़ाई कर सकूं। अरे। तो आलोक अच्छी पढ़ाई करी, उणी जको कठे गांव रे मोय छोटी सी नौकरी लाग गई। ओहो। अबे जको उण आलोक री तो छोटी सी नौकरी लाग गई। हाँ। एन बा ज्योति अब विवाहिता ही, आलोक री पत्नी ही। हाँ। उणने पढ़नो जणो आलोक ने बात करी, आलोक कह्यो, भाई देख, म्हारे कने तो रुपया में है जका तो मैं थारे पढ़ाई वास्ते लगाऊं। अरे। एन अबे जको म्हारी कोशिश थारे वास्ते जारी रही, थारे अगर पढ़नो वे, हाँ। थारे मन वे पढ़नो तो मैं थने म्हारी जितनी सहायता होई नी, हाँ। दिन रात एक करन खून रो पसीनो करन मैं थने पढ़ाऊं। हाँ। पढ़ जा। एक दिन ऐसो आवेला, थू ही बहुत अच्छे पद माथे या अच्छी नौकरी करी, अरे। तो अपने बच्चों रो, अपनो दोनों रो भविष्य सुधर जाई। अरे। तो आलोक तो गांव रे मोय कोई है जको सरकारी नौकर हो। हाँ। एन आलोक री पत्नी बा ज्योति है जको पढ़ती। अरे। पढ़ते, पढ़ते, पढ़ते आप जाणो 4-5 साल पढ़ी, पढ़ी जणो जो बहुत ही अच्छा नंबर आया उणा। अरे। एन के नी, इयो तो सहायता भले ही कुण कितनी करो, नंबर लावणा ही हाथ में नी है। ना। लेकिन घर और परिवार रा नसीब वे, अच्छा नसीब वे, पढ़ाई भी अच्छी करे, कईं सहयोग भी सहीजे। ना। अब 2 रुपयों रो सहयोग कीनो, अच्छी पढ़ाई, अच्छी पढ़ाई री वजह हूँ उणने जको नौकरी में सिलेक्शन कियो। ज्योति बहुत ही अच्छी नौकरी लागी। अरे। और बहुत ही अच्छो पद मिलियो, यानी एसडीएम रो पद मिलियो। ओहो। अब आ ज्योति नौकरी लागी, गांव रे मों के डीजे बजाया, गली गली गुळ बंटीज्या, धूमधाम है जको बारो स्वागत होयो। ओहो। ए जदे जको ज्योति भरी सभा रे मों घणा हारा मिनखों रे मों बात कर दी और बात करी कि आ नौकरी लागी तो मैं म्हारे जको ताकत हूँ नी लागी। अरे। म्हारे पति देव रो और म्हारे जको सास ससुर रो पूरो पूरो सहयोग रियो। अगर म्हारे पति देव और म्हारे ससुरो जी ए अगर सहयोग नी करे नी, तो मने आ नौकरी कदी नी मिले। आ मने नौकरी ओरे वजह मिली, मैं जिंदगी भर जीऊं जड़ी ओरो एहसान पहुंचूं कोनी। अरे। कह नी पन्नालाल, कोई आकर कहणो वे नी। हाँ। आनंद आनंद रे मों कहणो तो होरो है, पण आकरों ने निभावणा बहुत दोरा है। दोरा है। अरे। अबे जको बेरे रे मों बड़ जाओ, बड़ जाओ, कहणो तो होरो है, पण बेरे रे मों उतरो नी। हाँ। जद ही ठा पड़े कि बेरो ऊंडो कितो है, मों हवा है कि नी है। हाँ। अब 2015-16 में लगभग उण ज्योति रे अरे। दो बच्चियों हुई जुड़वा। ओहो। बेले री। अरे। दो बच्चियों हुई और हंसी खुशी रे मों तो बच्चियों हुई, उण बच्चियों रो नाम राख्या, एक रो नाम तो राख्यो हंसी। हाँ। और दूसरी रो नाम राख्यो खुशी। खुशी। अरे। अब दोनों लड़कियों एन वो है जको दोनों लड़कियों रो पिता आलोक एन बा ज्योति। अरे। उण छोटी फैमिली रे मों चार सदस्य वे गया, एन बड़े प्रेम हूँ आनंद हूँ रेवे। अरे। तो ज्योति ने तो अब देखो सरकारी आवास माथे रहणो पड़े, क्योंकि छेटी नौकरी वे तो। ना होय। तो प्रयागराज रे पाड़े ज उठे जको एक जगह नौकरी माथे उठे तैनात हुई, एन सरकारी आवास में उठे रेवे। ओहो। अब देखो, ओ मोबाइल रो जमानो आयो है, एन घणकरा जो टाबर है नी, वे मोबाइल ही बिगड़े। अरे। मोबाइल रे मों वेने इण चीज रो पतो नी है कि भाई आने वालो समय ओपरे वास्ते केड़ो आई। अरे। एन ओपे जको मोबाइल हूँ अपनी जिंदगी बिगाड़ो हों, सुधारो हों, बोने इण बात रो पतो कोनी। हाँ। क्योंकि वो मोबाइल, अगर इण मोबाइल रो सदुपयोग करे, तो मोबाइल बहुत ही अच्छी चीज है। हाँ। और मोबाइल रो दुरुपयोग करे, तो मोबाइल किणी जिंदगी भी खराब कर सके। लेकिन मोबाइल री इणमें कहूँ गलती है? अरे। इणमें गलती है उपयोग करने वाले री, कि वो कई जगह कठे उपयोग करे। अब देखो, उण ज्योति आपरे मोबाइल रे हिसाब हूँ कई है जको खोजबीन करते, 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 करते कोई एक बड़ो अफसर हो, एन उण हाथे बातचीत शुरू कर दी। ओहो। अब जको वा ज्योति खुद तो बहुत बड़े ऑफिसर बण्योड़ी, अफसर बण्योड़ी, हाँ। एन आपरे जेड़ो जेड़ो अफसर हो, उण हाथे बातचीत वा करती। बातचीत वा करती जणो एक दिन उणे जको आलोक ने ठा पड़्यो। अरे। आलोक ने ठा पड़्यो कि भाई आ बात इतनी कणु करे, क्यों करे, और इण कने इतना रात रा फोन क्यों आवे? एक दिन उणे पूछ लियो। अरे। कि थारे कने इतना फोन क्यों आवे, कारण कईं? कि मैं इतने बड़े पद माथे हूँ, अफसर हूँ, तो म्हारे कने फोन तो आई। जद है जको वो साधारण आदमी बिल्कुल कोई है जको उण बात री गहराई में नी उतरियो। इतनी ज बात करी, कोई बात नी, भाई धंधो जेड़ो करो उण प्रकार लोग तो उण हाथे जुड़ी। अरे। कोई बात नहीं है, बात ही करनी पड़े। यूं करते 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 थोड़ा दिनों लगभग 2021-22 में, 21 तक उणने जको शक पड़ियो। ओहो। कि कुछ गड़बड़ तो नहीं है। अरे। अब उण शक यूं ही नहीं पड़ियो, एक दिन वो है जको सरकारी आवास माथे, ओहो, आपरी पत्नी ज्योति ने है जको सरप्राइज देवण वास्ते गयो, ओहो, धन्यवाद देवण वास्ते गयो। अरे। अब है जको आपरी पत्नी ने कह्यो नहीं कि भई मैं उठे आऊं। ओहो। बिना बताए, बिना कही वो उठूं गयो। ओहो। कह्यो भाई म्हारी पत्नी ने म्हारो ठा नहीं होणो सीजे के म्हारे अठे आवे। अरे। मैं अचानक जाऊं जणो बा कितनी खुश हुई कि म्हारे पति देव अठे आया। ओहो। यो बहुत बड़ी उम्मीद ही। अरे। उम्मीद लेन सरकारी आवास रे माथे वो आदमी है जको आलोक गयो। ओहो। आलोक उठे गया उण समय रे मो आपरे उण पत्नी रे आवास रे मो एक अणजाण आदमी भळे उणे जको घर रे मो। अणजाण आदमी ने देख ने उण पूछ्यो जणो ज्योति वा घबरा गी। ओहो। घबरा ने कह्यो, थोरे इण बात रो कऊं लेणो देणो, कुण है, कीकर आवे, उण कोई मतलब नहीं। अरे। आलोक कह्यो, आ बात ठीक नहीं है। एन अपणो सांसारिक जीवन बहुत ही अच्छी तरह चले। ओहो। एन आ गलत बात है, अपणे जो एड़ो काम नहीं होणो चाहिए। ओहो। लेकिन वा पत्नी उण दिन आपरे पति रे माथे भड़क गई। ओहो। कि म्हारी है जको मने बिना बताए अठे क्यों आया, मैं जो करूँ जको म्हारो सही करूँ, बा जको 20 बात करी, लेकिन आलोक उणने आ बात कह दी कि मैं थारे वास्ते दिन और रात एक किया। एन मैं थे कह्यो जे कीनो, मैं नौकर बण रियो थारो। एन थे कह्यो म्हारे पढ़ाई करनी, मैं थने पढ़ाई करी, थने पढ़ाई मैं इण वास्ते कराई जो आगे जान तू म्हारे हाथे जको गद्दारी करे, म्हारे हाथे धोखो करे। अरे जको छुरी बाणी ही तो मने उण दिन ही बा देती। अब है जको थू म्हारे काळजे रे में उतर काळजे रे में छुरियों क्यों बावे? अरे। अरे म्हारे हाथे क्यों विश्वासघात करे? मैं थारे हाथे कीनो कहूँ? लेकिन वा है जको इण बात ने नहीं सुणी। अरे उणने लागो कि आ बात है जको आगे आगे निकल जाई, एने जो घर रा न बारला न पीरिया न हारिया न कईं कही। फिर भी है जको उठूं बा बात एकदम शांत होगी। अरे। आलोक देख्यो इणी मोबाइल रे मो कईं, एक बार चेक करो। ओहो। आलोक वो मोबाइल एक दिन चेक कीनो। चेक कीनो उण समय में उण में ऐसी है जको आपत्तिजनक डाटा पाया। ओहो। वा देख उण आलोक रो खून है जको उकळ गयो। ओहो। खून खुल गयो। हाँ। हे भगवान, मैं मन रे मो आ चीज जोणी नी कदई। अरे। मैं इण माथे कितो विश्वास कियो, लेकिन म्हारे विश्वास रे माथे आ खरी नी उतरी। ओहो। एन म्हारे हाथे बहुत बड़ो धोखो कियो। अरे। एक दिन उण आलोक आपरी पत्नी ज्योति ने कह्यो, थे जको इतनो बड़ो म्हारे हाथे धोखो कियो। मैं थारे ऐसी ऐसी हरकतों देखी और इण तरीके री थू बातों मिनखों हूँ करे, अश्लील हरकतों करे। आ शोभा देवे पति पत्नी आप में, मैं जीवतो बैठो हूँ। एन आ बहुत ही अच्छी बात नहीं है। आ बात करी के मैं थारे हाथे रहूँ कोनी। और थू म्हारे, मैं थने ओळखूं कोनी, थू म्हारे कईं लागे, मतलब एकदम बा खिलाफ होगी। मैं बोले कईं करूं, आइंदा हूँ म्हारे आवास माथे नहीं आणो। अब है जको बे अनाप अनाप बातों वेगी, पति पत्नी आपस में लड़ पड़िया। पत्नी जकी मुंडे में आई जकी बात आपरे पति ने कह दियो, थू एड़ो है, थू एड़ो है, मैं तो नौकरी हूँ, मैं थने खवाड़ूँ, मैं यूं करूँ। जद पति भी कह दियो कि थू मने नहीं खवाड़े, मैं जको वृक्ष जिणे हाथ हूँ पौधे ने बावो, दिन रात उण पौधे री मरम्मत करो, उणने दवाई दो, खाद दो, उणने पानी देवो। एन वो पौधो बड़ो वे, उण पौधे रे माथे फल अगर खारा लाग जावे, तो आ उम्मीद ही नी वे कि पौधे रे माथे फल खारा लागी। साख न बेरो कुण खोदे? बेरो खोदे जणो तो भाई मो पानी खारो ही निकल सके न मीठो ही निकल सके। अरे। वो पानी है जको खारो निकल जावे जणो तो कऊं करे, बेरे ने बूरे। हाँ। आलोक कह्यो, थे म्हारे हाथे बहुत बड़ो विश्वासघात कियो, आ चीज मने नी भाई। जद है जको उण आलोक ने कह्यो, मैं थारे माथे केस कर देऊं और मैं थने फंसा देऊं, नी तो म्हारो है जको छोड़ दे, तू मने छोड़, तलाक दे दे, मैं थारे अलग ही रहणी चाहूं, मैं थारे हाथे नी रहणी चाहूं। आलोक कह्यो, मैं तलाक दूं कोनी, और मैं तलाक दूं नी थने, कितना जणों रो भविष्य खराब है। एन म्हारे बच्ची और दोनों रो टाबरों रो कईं हाल है, दो लड़कियों रो हंसी खुशी रो। आ हंसी और खुशी दोनों कठे ही जाई, एन और ये जो जिंदगी बर्बाद हो जाई। अब वा ज्योति जिण मिनख रे संपर्क रे मो ही, वो ही बहुत बड़ो ऑफिसर हो। एन उणी जो पत्नी है नी, वा पत्नी कांटेक्ट कियो उण ज्योति रे पति। ज्योति रे पति हूँ कांटेक्ट कियो, जणो कह्यो, भाई, म्हारे पति तो एड़ी हरकत करे, कई बार करी है, उणने कोई समझाओ। जद है जको आलोक कह्यो, बेन, मैं कांई समझाऊं। अब देखो, अगर वो आलोक सावतो तो के भाई इणो पति है जको म्हारी पत्नी रे हाथे एड़ो व्यवहार करे तो मैं इणी पत्नी ने गालियां दे दूं कि नहीं। उण कह्यो, बेन, आपरे पति और एड़ी गलत हरकत करे तो वाने सजा मिलनी चाहिए। और मैं जको जल्दी इण चीज रे मो संज्ञान लियो है, एन मैं को प्रयास करूं समझावण, अगर कोई समझी, सही रास्ते माथे आई तो। अरे। इतनी बहुत बड़ी महान आत्मा, लेकिन घर री लड़ाई घर में हळे हळे जको फळे माथे आई, फळे माथूं रोड माथे आई, रोड माथूं कोर्ट कसेड़ियों तक वा जको लड़ाई गी परी। अब वा लड़ाई इतनी छिड़गी है, लोगों रे मो बात है जको जणे जणे आज छोटे बच्चे ने बात पूछो तो बात याद आवे कि बा ज्योति कुण? आलोक री पत्नी। और उण ज्योति री है जको बहुत बड़ी गलती है। देखो, इणमें गलती तो आलोक री है या ज्योति री है, वा तो अपणे जको भाई सैण जाणे और घणा मिनकों ने पतो है, एन आगे जको आने वालो समय क्यों लेना आई, क्योंकि फिलहाल मामलो तो ट्रेंडिंग में है। अरे। लेकिन जो कुछ उण आलोक रे हाथे होयो, वो है जको अच्छो नहीं होयो। पर है जको देखो, उण आलोक अरे। कितनी मेहनत मजूरी कर एन आपरे पत्नी ने पढ़ाई। उण आपरे पत्नी ने पढ़ाई तो उण इण वास्ते नहीं पढ़ाई कि आगे जाने जको म्हारो ही घर बिखर जाए। अरे। अब बात उठे रहगी, अगर आलोक कह दे कि मैं थने तलाक दूं, तो आलोक री दो पुत्रियों रो कोई हवाल नहीं है। और आगे है जको बा बहन बणन फोन कियो कि म्हारे पति है जो गलत हरकतों करे, तो उण बहन रो ही है जको कईं हवाल नहीं। अब आलोक तो तलाक उणने देवणो नी चावे, लेकिन वा इणे हाथे रहवणी नी चावे। लेकिन आपस रे मो भेळा तो बिल्कुल संभव ही नहीं है, तो हो भी सके और आपस में भेळा नहीं भी रह सके। लेकिन आज जो चीज है, इणूं समाज रे मो इतो गलत संदेश गयो है। कई कई लोग कहे, देखो, बेटी पढ़ाओ लेकिन पत्नी मत पढ़ाओ। देखो, इण संसार रे मो हर स्त्री, हर लड़की एक जैसी भी नहीं वे। एक गलत हो जावे तो वा समाज ने बदनाम तो कर सके, लेकिन समाज पूरी है जको एक जैड़ी नहीं वे। तो उणरे हाथे हाथे इण चीज रे मो एक शिक्षा आ भी मिले कि जो मिनख भले ही पति पत्नी वो, चाहे भाई भाई वो, चाहे बाप बेटो वो, चाहे कोई भी रिश्तो वो, चाहे अड़ोस पड़ोस वो, जको मिनख विपदा रे मो, अड़ी रे मो काम आवे, एन वो मददगार वे, मदद करे, एन ऐन टाइम माथे कदी बड़ो ओहदो हासिल हो जावे, एन कोई बड़ो पद मिल जावे, उण पद रो दुरुपयोग कर, एन उणो है जको वो एहसान कदी भूलणो नी चाहिए। उणरे हाथे गद्दारी नी करनी और उणरे हाथे कदी दुश्मनी नी करनी, उणरे हाथे धोखो नी करनो। क्योंकि उण दिनों ने, उण क्षणों ने हमेशा याद राखणा कि एक समय वो अपणो केड़ी स्थिति ही, केड़ो अपणो समय हो, एन अपणो कुण ही नी हो, एन म्हारो है जको सहयोग कीनो। आज म्हारे कने ओ इतो बड़ो ओहदो है, तो मैं ओ एहसान चुकावणी कोशिश करनी चाहिए, उणरे बदले उणने जको उल्टो फंसावणे री कोशिश नी करनी चाहिए। अरे। तो उम्मीद करूं दोस्तों, आपने आ कहानी अच्छी लागी वेला, आप सुनी वेला। और यूट्यूब माथे फिलहाल ओ मामलो ट्रेंडिंग में है, तो बात तो याद आ गई, आप तक मैं पुगा दी। तो आ बात सुनियोड़ी है सोशल मीडिया रे थ्रू, इण बात रे में कितनी सच्चाई है, और बात तो है जको भगवान जाणे, मैं तो सुनियोड़ी बात सुनाई है। लेकिन आप सबने म्हारी तरफ हूँ कहणो चाहूँ कि एक जणो गलत हो सके, सब गलत नहीं हो सके। और गलत वे उणने गलती है जको सजा मिलनी चाहिए, और सही वे उणने इंसाफ मिलनो चाहिए, उणने न्याय मिलनो चाहिए। तो आप कमेंट करन बता दीजो, इण बात रे में गलती ज्योति री है या आलोक री है, तो आप जरूर कमेंट करन बता दीजो। और पासा मिलांला अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।